ने मने बेवड़ा वास्ते मने टिकट नी दीधो, पहली बात तो आ है। जी, जी। अने भाई साहब दिमाग हलावा वाळा हलाई है कि अने वो बैठा हुई है, टिकट देवा री कोई जरूरत ही नी है। जी, जी। ने मारे हाथी मारी समाज और 36 कौम सब खड़ी री, डूंगाराम आपको बैठना नहीं है, आप लड़ो और हम आपके साथ हैं। वो हमके डब्बो कोनी पकड़ाई के थे ऊभा वो, मतलब जैसे आपरे मांय भी काफी इच्छुक भी वे, काफी लोग वे, तो मतलब स्पेशल। देखो, अने कोई कणी नी पकड़ाई है, मने लड़नो, मने सफा व्यवस्था बड़ी बेकार लागी, ने मने ठा है के मूं हुदारू हकूं। ने सातर संगठी मारे हाथी थी, ने ऊपर मन मारे ही उगलियो के मां अब जाइन कुछ करो, ठीक है ना? जी, जी। देश के लिए कुछ करो और जेएनवी के लिए कुछ करो। जी, जी। तो अण वास्ते ऊपर मन थी सब। बीजा आया था, वे बीजा वोट देवा हारू अठे आया था कि भाई माने वोट दे, पहुंचाई तो थोड़ा बहुत। घणा ही पहुंचा है, घणी कोशिश कीधी है, तो मारे सातर शक्ति हाथी है, बीजू कोई नी। मतलब हमें आप फाइनल हो, कोई टेंशन जरूर है नी। कोई टेंशन है ही नी मोरे। बिल्कुल। मतलब देखो, अनोखे अंदाज रे मांय मारे वाळे भाई जुड़िया, भाई थी बातचीत की, देखो, एक बार आपने परिचय पो दिलाऊं, अध्यक्ष पद रे वास्ते डूंगाराम जी देवासी, बिल्कुल निर्दलीय प्रत्याशी, ध्यान राखजे। इन्हीं के काले उठे को गया तो बैठा वे नी है। दर्शक जो देखता भाई, आपरो थोड़ो जीवन परिचय, कण टाइप थी आप संघर्ष कीधो और कण टाइप थी अबार जैसे अध्यक्ष पद हारू दावेदारी कीधो, जैसे परिवार रो बैकग्राउंड कण टाइप थी का खास? ने परिवार वाळो पशुपालन है, कोई खास नी है, कोई अमीर पार्टी थी में कोई है नी। सब देखो, हर भाई साहब सब साथ दे रिया है, फिर जो मोरा कोई भी भामाशाह वगैरह वे सब दे रिया है, ने सुना मो लड़े रियो है। मने बहुत मौको मिलो, मौको तो 350 वोट मोरा है, तो मोरे मौको भी मिलनो जरूरी है। जो मोरा खिलाफ करे, वणो में हाथ देते सही है, तो वणो सबों ने मिले मारा हाथ देनो सही है। ने ओबरे एड़ो नी है कि मारा समाज रो एनी टाइम लड़ीला, हर समाज ने मौको मिलेला, ने आपरे हाथ ही एनी टाइम में खड़ा रहेला। एक चीज, एक छोटो सो सवाल, एक मजाक के, आप जैसे ऊभा भैया, बीजी वाला ए भरकोना नी के एकदम डब्बा, अरे डब्बा के वो डब्बू कीधो है के कटे ऊभा कीधा? मतलब थोड़ा आपणे माथे आका नोको तो आवे के डब्बू कोनी पकड़ायो? खूब, खूब भैया, आका नोको खूब भैया। तो नाजी री कृपा है, घणा आया, घणा गया ना, आप ऐसा करो ना, ऐसा करो ना, आपको हर साथ है। तो मेरो कुछ एबीवीपी तो देखो, मैं मेरा वाली कोशिश घणी लोगों कीधी है, मतलब खूब कोशिश है, कई हॉस्टल में आया। आपणे पासे पावर शक्ति घणी है, 300 वोट है। हाँ, 300 वोट है, ने मारे साथ 300 नी, 36 कौम का मेरो साथ है, पहली बात तो ये। आर्यावत आपणे राजस्थान रा जालोर जिला थी दे रियो आपने, ओपे होबरी वे के पियो वाला आदमी के वोट में ऊभा वे। सा, अरे मारे पारे घणे पिए थे, टेंशन मत, वोट में ऊभो रो। बुबो का वा मु जीते न बताऊं। भाई साहब जीते भी है पिया वाला। तो ओपरे अटे मन को दिमाग में ओ आयो के पिया वाला हासल का जीते के नी जीता। अटे आज मु देवासी समाज हॉस्टल में पहुंच्यो। अन हॉस्टल में मारे पारे आ खबर आई है कि देसी आदमी धरातल थी जो जमीन थी जुड़ियोड़ो वो आदमी चुनाव रे माय ऊभो वे रियो। बिल्कुल डूंगाराम जी नोम है वणोरो और देवासी समाज रे माय एक अच्छो प्रतिनिधित्व करे के सा हमके मोरा आदमी ऊभो करो। हर साल में बीजन वोट दे रियो, वोट दियो, सा यू करन, सा यू करन, सा खावण वटे कोई भी टेंशन नी मिलती। आ सब चीजों ले मारे पासे डूंगाराम जी जुड़िया, अनथी बातचीत करूँ। भाई साहब, थोड़ा मन में एकदम की करूँ। डूंगाराम जी, हर साल थे बीजों वोट देन जीतावो। हेंगे बार आपरे कम से कम 300 वोट है, होबरी है। और 300 वोट से माय जन आदमी रे ढाई गया, वो आदमी फिक्स है, थोड़े जीते। वो हर साल हमके आपरे मन में एकदम की कणाई के मैं ऊभा हूँ। कि हर साल मेरे हंगोर हाथ दे रिया है, तो बिल्कुल वणो नी मोरे हाथ देणो सजे। मैं पार्टी री भी मांग कीधी थी, मोर ठेठा थी मोरी समाज एबीवीपी थी जुड़ियोड़ी है। तो हमें मारे अने मैं जो पार्टी मांग करवा गया, तो पार्टी मांग नी दीदी हो तो कोई बात नहीं है। मारे हाथी 36 कौम है और सात रे हितों के लिए मैं लड़ रहा हूँ और मेरे की जीत मिलेगी। नाथजी बापसी का और साथ है मेरे को, वो कोई टेंशन है ही नहीं है। ने जो के पिया है, मोरे पड़े कोई पिया नहीं है। तो पिया गाड़ियां धूमधाम करना ऐसा बात कोई है ही नहीं है। और मैं साफ नॉर्मल फैमिली थी हूँ, ठीक है ना। सब मारे समान है, ऐसा नहीं है कि वो ऐसा वो ऐसा, मोटी मोटा पिया पार्टी ने एड़े कोई करने को नहीं, धूम मचाओ, गाड़ियां घुमाओ, कोई नहीं है। वोटों में उदा माथे मरनु कोई जरूरी कोनी। कोई जरूरी नहीं है। आवे मोटा मोटा पोस्टर चिपकावो, फेंको पोस्टर, एक बीजा रे फाड़ो, एड़ो मोरे उद्देश्य कोई नहीं है, ठीक है ना सा। ने देखो हम जैसे हॉस्टल वो कॉलेज में कह रिया है, तो सुविधा वे तो करावी मांग तो राखी रिया मैं, ने वणाओ एक बार देखो तो सिर्फ हर साल एक समाज रो वेणो कोई जरूरी नहीं है, अलग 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 हर समाज ने मौको मळेला। मोरा हाथ ही जुड़ो आप, तो हर समाज ने मैं सपोर्ट करेला। एक चीज आ बताओ, देवासी समाज थी और भी पहला कोई एरो आपणे उम्मीदवार छोटो मोटो भी पद माथे वियो तो एरो? हाँ, छोटा मोटा पद माथे विया है, कोई एक भी जीतिया है, एक भी हारिया है। अध्यक्ष में अजे तक 75, जब देश आजाद वे नी, अब तक कोई नी वियो। पहलो मैं कैंडिडेट हूँ, तो सब समाज ने मारो साथ देणो चाहिए। टोटल आपणे कतरा उम्मीदवार है कम से कम अन्य में कॉलेज में अबर हमें अध्यक्ष पद हारू? तीन। तीन। तो एक चीज आ बताओ, जैसे आप ऊभा तो हुआ, आपणे मन में पहला का तो कि भाई जैसे मान लो कि बीजा ऊभा बैठा, जरा ये होचता कि भाई आ चीज अगर वणावणी चाहिए, नी वणाई, जरा एकदम आप ऊभा हुआ। देखो, मैं खुद मैं भी एबीवीपी थी जुड़ियोड़ो तो, ने मैं रूपेंद्र सिंह का सपोर्ट कर रहा था। ये तो बात एकदम पक्की है। ने रूपेंद्र सिंह खुद भी जाणे है, तो मैं तो वणों ने मोरे सपोर्ट करनो चाहिए, पहली बात तो ये बात है, ठीक है। ने वे लोग सपोर्ट नी करे तो देखो, अपन 36 कौम हाथी है, ने रूपेंद्र सिंह सब छोरा जाणे रिया है कि रूपेंद्र सिंह बहुत अच्छा आदमी था, तो वणों रो साथ देणो जरूरी है। ने जो गुंडागिर्दी है, वे तो हांगण ठा है। आजकल छोरा कोई डरता तो है ही नहीं है कणती। ने बिल्कुल डरनो क्यों, ठीक है ना, डरनो क्यों भाई साहब, आप डरो क्यों? कोई डरवा की जरूरत है ही नहीं है। ने बिल्कुल धके आवो, जो भी आपरी मांग है वा रखो। तो मैं भाई आपरो जो भी कोई भी प्रॉब्लम वे तो मने आवे ने आप मळो। ने वणो जो मैं टीचर हाथी मोरे हंगामो नी करनो, वे मोरे गुरु है, गुरु रे हाथी कोई हंगामो करे नी, के यार जोर जबरदस्ती करो नी। टीचर ने पहला तो मांग रखे यहाँ, व्यवस्थित वणो पूछे ने बात करे यहाँ, सर ने अच्छू लागे नी लागे, तो वो पहला सर के वण माथे वेला। पर एकदम सबती मोटे आपरे मन में का एड़ी चीज है वा पहला करी हो अध्यक्ष वे तो सब पहली चीज, क्योंकि मारे दर्शक काफी बारला देख रिया है। देखो, पहला तो पाणी री व्यवस्था तो है ही नी है। मैं रोज प्रचार करा जा रही है, पाणी रा छोरा बाहर पिए ने कैन लावे ने मेलो, पियाऊ तो पियाऊ, पहली वक्त तो पियाऊ आपने, ठीक है ना। ने जैसे कोई शिक्षक री जो कमी आवे री है, ने दूजी बात वा ई, ठीक है ना। हॉस्टल रू का देखे, एनी टाइम हॉस्टल, हॉस्टल, हॉस्टल। अतरा देखो, हॉस्टल का पहला तो गेट रू देखो ना, आप गेट रू धके वो पाणी तो कदी कई कैंडिडेट आया ने कई गया ने, अजे तक वो पाणी रो उद्देश्य नी है। आप बरसात में जाओ, पाणी कॉलेज में रस्तो जावा नी है पहली वक्त तो, कतरो पाणी भरी जाए। आप भी दियो ने, आप जाओ, वटे जाओ तो पाणी कतरो, तो वटे पहली वक्त वो नालो एकदम बंद कराओ वटेला। कोई भी करे, नौकाओ, कोई भी करो, उस करो, से कोई भी मतलब करो, वो पहली बात। ने हॉस्टल री बात, देखो, मैं मांग रखूंगा और आप सब रो साथ मिलियो तो हॉस्टल भी जरूर चालू करावेंगा। ने साफ सफाई दी वटे भी व्यवस्थित, हर भाई देखो वटे हर सीट, हर समाज दी सीट है वटे हॉस्टल में। ने सबों ने रेवा री व्यवस्था अच्छी करेला, पंखा बीजा जो भी नी, लाइट वगैरह नी है, वणा व्यवस्था। खबर आ आई है कि बच्चियों रे वास्ते जो बारले आवे बहन बेटियों, वणा रे वास्ते सुरक्षा रे वास्ते कोई बड़ो इंतजाम नी है। तो एक जो गर्ल्स है वणा वाला एक कमेटी बणाऊला मैं, जितो मोरे एक कमेटी बणाऊला, जो मोरे संपर्क में है, वण बहनों थी मूं कहेलो है कि आप धकाई धके जोड़ो, जितनी भी कोई भी प्रॉब्लम वे, ने पहली बात तो है गुंडागिर्दी वाला तो आवे कोनी मैं, क्योंकि मैं अध्यक्ष बन गया ना, तो आइडेंटिटी कार्ड बिना कोई अलाउड नी करे, गुंडागिर्दी करवा वाला, कोई भी फायरिंग करवा वाला, ने ये दारू पीवा वाला, अणो मैं अलाउड ही नी करूंगा। ने जो मारे हाथी एड़ो सिस्टम है कि मोरे टीचर हाथी प्रेम नाखणो, टीचर हाथी कोई खिलाफ नी जाणो है। ने गवर्नमेंट कर्मचारी सब हमारे लिए भगवान है, ठीक है ना सर? कोई भी भाई सो गवर्नमेंट हो, कोई भी हमारा जैसे ग्रुप है, ने जो छात्र है, वो सब अपने वास्ते सब, मैं अध्यक्ष नहीं, जो साहब मेरे साथ खड़ा, वो सब अध्यक्ष है मेरे लिए, तो ये बात है।